बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। शिक्षक करिस छात्रा के भविष्य ले खिलवाड़। शिक्षक जेन स्कूल म पर्यवेक्षक बन के गए रहिस हे, ओही परीक्षा केंद्र के एक छात्रा के उत्तर पुस्तिका म क्रॉस लाइन खींच दिस। अब तक दोषी शिक्षक ऊपर शिक्षा मंडल ह कोनो कार्रवाई नइ करे हे। मामला बलौदाबाजार जिला के विकासखंड बिलाईगढ़ के हे, जिहां छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा आयोजित सन 2019 के 10वीं कक्षा के परीक्षा बर केंद्र हाई स्कूल बलौदी ल बनाए गे रहिस। 5 मार्च के 10वीं के गणित विषय के परीक्षा रहिस, जेमा हाई स्कूल झुमका ले कुमारी रोशन भारती घलो परीक्षा दिलाए पहुंचे रहिस हे। कुमारी रोशन भारती के उत्तर पुस्तिका ल परीक्षा केंद्र म ड्यूटी म लगे पर्यवेक्षक बृजराम निराला द्वारा कलम ले क्रॉस लाइन खींच दे गए रहिस। मेरा नाम रोशनी भारती है और मैं कक्षा 10वीं में पढ़ती हूँ। मेरे गणित के पेपर को बृजराम निराला पर्यवेक्षक ने क्रॉस कर दिया है, जिसकी शिकायत हमने रायपुर शिक्षा मंडल रायपुर में की थी। मेरे पेपर में क्रॉस लाइन पाया गया है। इसके बयान लेने के लिए हमें रायपुर बुलाया गया था और वहाँ पर हम लोगों ने जो जो है उसका बयान भी दिया और मेरे पेपर में क्रॉस लाइन भी पाया गया है और मेरे आँखों के सामने मैं देखी हूँ और वे शिक्षक के लायक नहीं हैं, उन्हें बर्खास्त किया जाना चाहिए। अभी तक हम लोग पूरे शिक्षा विभाग में आवेदन लगा चुके हैं। हम लोग बीओ को आवेदन लगाए हैं, do को लगाए हैं, बलौदाबाजार डिप्टी कलेक्टर से आवेदन लगाए हैं और छत्तीसगढ़ शिक्षा माध्यमिक मंडल में भी गए, वहाँ सचिव के पास भी आवेदन लगाए और आज तक आवेदन लगा करके हम लोग इतने दिन, 2 महीने हो गए परेशान हैं, क्योंकि आज तक की बच्ची की, मेरी बच्ची की जो भविष्य में बृजराम निराला ने पेन क्रॉस किया है, तो इसकी कार्यवाही आज 2 महीने हो गया मांग करते करते, आज तक उसकी कार्यवाही आज तक नहीं हुई है। शिकायत मिले के बाद ए मामला ला संज्ञान म लेके माध्यमिक शिक्षा मंडल ह संबंधित छात्र, पालक, केंद्राध्यक्ष अउ पर्यवेक्षक ला बयान बर बुलाए रहिस, जिहां मामला के जांच म उत्तर पुस्तिका म कलम ले क्रॉस लाइन खींचना सही पाए गए हे। मंडल ने 8 मई 2019 को पर्यवेक्षक, सभी पर्यवेक्षक, केंद्राध्यक्ष, सहायक केंद्राध्यक्ष, लड़की की पालक सभी को बुलाया गया था, जिसमें परीक्षा उत्तर पुस्तिका में क्रॉस लाइन पाया गया है, सही रूप से पाया गया है। इसके बावजूद भी जांच पड़ताल होने के बाद में मंडल वाले ने कोई ध्यान अभी तक नहीं दे रहे हैं। अभी तक उक्त शिक्षक ऊपर कोनो कार्रवाई नइ होए हे। अइसे म पीड़ित छात्रा अउ पालक शासन प्रशासन ले जल्द कार्रवाई के मांग करत हे। कार्रवाई नइ होए के स्थिति म पीड़ित छात्रा अउ परिजन भूख हड़ताल सहित कोर्ट के दरवाजा घलोक खटखटाए के बात कहत हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।